तो संगवारी हो, जय जोहार। आज हमन आए हन जी खेत, अउ ओकर बाद में हमर दई सन में आए हन, अउ हमर दई ह खेत में ओदे रापा धर के काम करत हे, अउ मैं मेड़ में बैठ के देखत हूँ, अउ ओ दे ओह कमात हे। मतलब कुछ ना कुछ तो करते रही। खेत में आए ले मैं बांधे रहे तो मन नहीं आइस, ओला अउ अलग से बांधे हे। तो फिर से आज हमर खेत मन ला घूम घूम के देखबो जी, ओकर बाद में खातू वातू लान के छिड़बो खेत में। अउ खेत मन ह तो एकदम पातर पातर हो गए हे संगवारी हो, तो मन भी नहीं लागत हे खेत मन ला बियासी करवाए के। अउ संगवारी हो, यह नीम के पेड़ है जी। अउ यह नीम के पत्ता है, मैं एला खाथों डेली। अउ कोन कोन खाथो तो बताहू, मतलब सब आदमी खाए नहीं सके, सब ला काबर के करू लागथे। अब मैं सब दिन खात रथों ना, तो मोला नहीं लागे, सुत उठथों सुबह, एला खाथों मैं। गाड़ी के डिग्गी में ना हमेशा राखे रथों मैं एक ठो डारा ल टोर के, अउ बहुत बढ़िया लागथे। गैस फेस बनत रथे पेट में तो बनन नहीं दे, अउ अच्छा लागथे। तो चल ना दाई, खेत जाबो का? अउ कोन कोन खाथो तो बताहू संगवारी हो एला, पूरा ओरिजिनल नीम ए हा, मतलब मोर ले बड़े ए हा नीम हा, जहाँ तक लागथे मैं हा छोटे कुन रेहों ना, 5-7 साल के, तो अड़कीच बर रहिस हे, एको कन बाढ़िस होही। अब बहुत मस्त लागथे जी, अब मुँह भी साफ लागथे पूरा। अउ खेत में हमन आए हन, वो दे हमर दई के काम मतलब नि सिराए ने, मैं दिन भर बैठे रहूँ ना, तो ये दिन भर कहीं कहीं करते रही। अरे, काला टमड़ात हे, काला बांधात हे, काला अउ निकालत हे, इसने एकर बुता। अउ ओकर सेती मैं एक्के झन हथों, अब बड़ांग ले भाग जाथों, देखथों मुही मन ला। तो अभी कहात हे दूसरा जगह फिर जाबो कहिके, तो दूसरा खेत में जाबो। अउ एहा ओतका ज्यादा नहीं हे, करू नहीं हे हा। हैं? ये लीम पान मन कैसे करू नहीं हे दाई? हैं? करू नहीं हे जी, हा बने नहीं लागत हे मोला। करू रहेल बने लागथे। अउ बहुत ज्यादा खाथों मैं हा, मोला अच्छा लागथे। सुबह सुत के उठों, खाथों, अउ शाम के खाली पेट रथों, खाथों। तो अभी हमन जाबो दूसरा खेत, अउ वह कैसे करत हे वही दे। अउ खेत खार मन ह एसो अच्छा नहीं हे जी, पूरा परिया परिया हे। मतलब हमरेच नहीं, हमर एकरा के आसपास के पड़ोसी मन के घलो परिया परिया हे। ये देखो, ये देखो, ओतका ज्यादा नहीं दिखत हे, ओकर ले तो वो हमर ह बने हे। ये दे, पूरा परिया हे। तो ए साल पानी ह किसान मन के बहुत ज्यादा नुकसान कर दिस। जगह बोर कोड़ा रहिस हे दे, ए बोर ह पूरा रोखो रोखड़ी के सब ल लेग गिस कर लागत हे। केसिंग ह धर दिखत हे पानी में। खेत ह पूरा एदे हेल्ला हे ना, तो इहाँ के पानी ह गदगद गदगद गिरे हे, ते एदे पूरा कोड़ दे हे केसिंग मन ला। अउ कोन कोन खाथो जी लीम पान, तो बताहू, बहुत सेहत बर बहुत अच्छा हे। एकर बारे में बताहूँ, कोन कोन खाथो तो, अउ नहीं खाव तहू मन पूछू तो बता दूहूँ मैं हा कि काबर खाथों मैं हा, अउ काय फायदा हे। तो संगवारी हो, हाथ ह पिराइस हे कहिके कैमरा ला चेंज करे हूँ मैं हा। बहुत ज्यादा पिरत हे हाथ ह जी। अउ खेत डहा जात हूँ, नान नान मेड़े रेंगत बनत हे। अभी काबर सूखा हे, काली पानी नहीं गिरिस हे, घाम करी तेकर सेती। हमर खेत देखाहूँ, चलो कैसे हे ऊपर के धान ह तेला। मतलब वो जगह भी दम नहीं है खेत में। हमर दई तो नहीं आत हे, मैं आत हूँ। नानेच कुन मेड़ हे, ओकर सेती देख देख के रेंगत हूँ मैं ह। देखात हूँ तुमन ला मेड़ ला। ये दे, गिर जाहूँ कहिके। मेड़ ला देख देख के रेंगत रहे हूँ। तो बताहू संगवारी हो, हमर ब्लॉग कैसे लागथे, तो लाइक सब्सक्राइब नहीं करे हो तो कर दहू। अब वसुधा हा तो जात हे काम में, काबर रोपा चलत हे अभी ना, तो ठेका में जात हे ओहा। तो मैं खेत डहा घूमे आथों, खाली रथों, तो बना लेथों वीडियो जी, देखहू और लाइक सब्सक्राइब बिल्कुल करहू। अब भारी दूरिहा रेंगे ने जी मैं। हाँ, हमर दई वो जगह निकले नहीं है। एमे ना पूरा नंदिया के पानी ह चढ़े रहिस हे। खेत मन के धान ह कैसे दिखत हे ते। ओरम गे हे। तो संगवारी हो, एहर हमर खेत ए, ए दे, हाँ, बोर चढ़ गे रहिस हे, मतलब बोर के ले समझ जा, पानी, नलवा के पानी ह इहाँ पूरा पेले रहिस हे। ए दे, इसने कुछ दिखत हे, पूरा धान हर रेला गे हे। ए दे, मैं एकर बर देखे बर आए रहेंव, काबर इहाँ पानी चले हे नरवा के, पूरा खेत खार नहीं दिखत रहिस हे, एमे चढ़ गे रहिस हे पानी ह। तो एला आए रहेंव मैं देखे बर संगवारी हो। रास्ता ह तो गजब हे जी मोर। ए दे देखात हे तुमन ला रास्ता, ए दे। मतलब एती ओती देखहू ना तो दुर्घटना हो जाही। ओकर सेती ना थोड़ा रास्ता ल देखत हूँ, एडजस्ट करके देखहू भाई। अउ मैं ह अभी खेत ला देखे हूँ, बांध दे हूँ, रेला गे हे काबर। अउ फिर से आथे हमर माँ, मैं कथों ओला, मतलब दई कथों ने गा, लेकिन मोर मम्मी हे ओहा, सब दिन दई कथों मैं हा, आदत हे। सब हमर टाइम में सब दई कहान ओ टाइम में। तो इसने हेबे संगवारी हो खेत मन ह जी। अब बड़ा हलाकान हे रे भैया, खेत में अवई जवई में परेशान रबे। अब बड़ा मुश्किल में होथे धान ह। पानी ह तो हलाकान कर डारिस हे हमर तहाँ। अब का करबो, एहन मेड़ भी बने नहीं है जी इतरा। अब गा छोटे छोटे मेड़ हे, हलाकान लागिस ने। अउ दे आत हे तहाँ देखबो काय कही तो। ये जगह बैठहूँ। तो संगवारी हो, हमन फिर से जात हन दूसरा खेत में। मतलब खेत बुले आबे ना तो खाली रेंगत रह, रेंगई थक जाबे। लुड़ुंग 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 लुड़ुंग, एती लेती एती लेती होत रथन जी। ए दे हमर दई ह रापा ल धर के टुंग टुंग रेंगत हे। तो फिर जात हन हमन दूसरा खेत, काबर कि छोटे छोटे खेत हे, चार पांच जगह हे, ओमे हलाकान होत रथन हमन ह। अवई जवई में एक जगह हे तो उद्दे देखूँ भागहूँ कहि के जगह नहीं है। तो जात हन जी, कैसे हे देखबो। हमर खेत तो अच्छा से तो जागे नहीं रहिस हे, और अभी कैसे होही तो भगवान जाने। दो तीन बेर लान के छीटे रहे हों थरहा ला सही। और देखन कैसे हे तो जब सामने में जाबो तब पता चलही। ए दे इसने हेबे हमर खेत तानी, पानी मन तो जला रंग भरे भरे हे, काय करबो। हला। ए दे हमर भैया भारी कमिया हे। एक ई मेड़े के लफड़ा हे नी। तो अभी जाबो अउ खेत ला देखबो। पतला रहिस एकदम पातर, अच्छा से नहीं जागे रहिस हे। बीजहा डिफेंस, मतलब बीजहा हा फेल हो गए रहिस हे, राखे नहीं जाने रहेन। ए, जंगल पी गे। तो ये देखिए, पूरा परिया परिया हो गए हे जी खेत मन हा। का ला बताओ, पूरा अति दुखदाई हे। ये दे संगवारी हो, इसने हेबे खेत हा झंग झंग ले पातर हो गे हे। अउ धान ह अभी ले परे हे, जागे नइ हे। मुठा मुठा धान छीटे रहे हों एमे। ये दे दिखत हे संगवारी हो, ये दे धान मन ह। तो अब काय करबो जी, जो किस्मत में रहिस वहीच ह मिलही, ओकर ले उपराहा नइ मिले। आ एकर घर उल्टा मुही फोरे हे का दाई? ओकरे? हाँ। ठीक हे, तो फेर नेक्स्ट वीडियो मिलबो संगवारी हो, अभी बर बाय बाय।